Hello everyone. I hope you all are fine and doing your studies very well. Today we are going to learn sound of ch. Today we are going to learn sound of ch. In last video I am telling you जैसे ट ह जब फ्रेंड बन जाते हैं तो उनकी साउंड कैसी आती है थ. ऐसे ही जब क ह फ्रेंड बन जाते हैं तो उनकी साउंड कैसी आती है च. क ह जब फ्रेंड बन जाते हैं उनकी साउंड कैसी आती है च. अब कह क जब भी किसी भी वर्ड में कह टुगेदर होंगे तो हम उसको कैसे रीड करेंगे च. कैसे रीड करेंगे च. च ई न चिन. च ई न चिन. च ई प स चिप्स. च ई प स चिप्स. च ए ई र cheer. च ए ई र cheer. ब ए न bench. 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 प ए च peach. प ए peach. peach. च ई क के chick. च ई क के चिक. च डबल ए स ए चीज. च डबल ए स ए चीज. च ए स ट चेस्ट. च ए स ट चेस्ट. व ए ट च वॉच. व ए ट च वॉच. च ए डबल र य चेरी. च ए डबल र य चेरी. स्पीक टुगेदर. चिन. चिप्स. चेयर. बेंच. पी